निक्व बाखंया नां दु ध्वं गुर्जु। बाखं मुना हःम्ह करुणाकर वैद्य। बाखं थुकथं न्ह्याइ। छगू बखतय् छगू देशय् मनूतय् इल्लम उद्योग मदयाः साप हे दुःख व हाहाकार जुयाच्वन। थौंकन्हय् कालय् थें मनूतय् इल्लम दुगु मखु, न्याना नये धाःसां सकतां थिके, न्हिं छचाः जक नयेत नं मनूतय् धौधौ जुयाच्वन। थुज्वःगु कठिन बखतय् जुयाः व देशय् च्वंपिं खुब हे घनिष्ठ मित्र दयाच्वंपिं नौ छम्ह, सिकःमि छम्ह, पुं छम्ह व कौ छम्ह जम्मा प्यम्ह पासापिं दथुइ दुःखित अवस्थाय् सरसल्लाह यानाः देश त्वःता वनेगु, विदेशय् वनाः बरु कमय् याः वनेगु हे उत्तम जुइ धकाः निश्चय यात। इमित हरेक विषयस सरसल्लाह बीम्ह छम्ह गुर्जु नं दयाच्वन। इमिसं वइत नं नाप हे परदेश ब्वना यंकेगु निश्चय यात। छन्हु साइत यानाः इपिं न्याम्हं परदेश वनेगु धकाः छेँनं पिहां वल। वं वं इपिं छगू घनघोरगु जंगलय् बिचय् लात। इपिं अन घनघोर जंगलय् थ्यनं थ्यनं रात्रियागु बेला नं जुयावल। छचाःखेरं रात्रियागु अन्धकार जुजुं वल। जंगलय् दथुइ अनेक जीवजन्तुयागु भय जुयाः इपिं न्याम्हं गथे याये गथे याये जुयाः गन बासं च्वनेगु धकाः उखें थुखें चाचाः हिला जुयाच्वन। उबलय् इमिसं छगू तःधंगु साप हे बांलासे च्वंगु दरबार छगू खन। इमिसं व हे दरबारय् बासं च्वने माली धकाः बिचाः यानाः सरासर व हे दरबारय् दुहां वन। अन दरबारय् सुं छम्ह हे प्राणी मदुगु जुयाच्वन। दुने पिने न्यंक वनाः इमिसं स्वतं नं सुं हे मखं। दरबार धाःसा धुमधामं सजधज यानाः अनेक सुख सामग्रीं भरपुर जुयाच्वन। अय्नं अथे सुनसान जुयाः कीक्वः छम्ह हे मखंगुलिं इमिसं व नापं ब्वना यंकूम्ह गुर्जुयात थ्व छेँ भिंगु ला मभिंगु ला, गथे खः गुर्जु, स्वये माल धकाः जिकिर यात। गुर्जुं नं इमिसं धाःथें अनयागु चाछकू कयाः तुरुन्त हे थःगु कथं ल्याःचाः यानाः धाल, थ्व दरबार छम्ह भयंकरम्ह लाखायागु खः। व लाखाय् खुला द्यनीम्ह, खुला दनाः नसा माः जुइम्ह खः। व लाखाय् थुगु बखतय् दरबारया दक्षिणपाखे च्वंगु चुकय् द्यनाच्वंगु दइ धकाः कन। धाःथें इपिं सकलें दरबारया दक्षिणपाखे च्वंगु चुकय् तीजक वनाः स्वःवंबलय् इमिसं धात्थें छम्ह भयंकरम्ह धःवा छिं छिं पिकयाः सँ फं फं तयाः चाताः वनाः द्यनाच्वंम्ह लाखाय् छम्ह खन। व खनाः इमि ला ग्यानाः प्वाथय् च्वंम्ह किमि हे सित खनी। व लाखाय् याकनं नं दना वये फुगु व द्यंगु अबलय् थुबलय् धयागु मस्यूगु जूगुलिं इपिं मध्ये भतिचा चलाखम्ह नौ नं व लाखायागु सँय् गंछः घाका तयेगु, अले लाखाय् दनावःगु शब्द ताय्‌री धकाः अकल यात। वं धाःथें इपिं तीजक वनाः द्यनाच्वंम्ह लाखाया सँय् गंछः घाका बिल। अले दरबारया दुने छगू जमय् जूगु क्वथाय् लाखाय् दुहां वये मफय्क सिकःमि दुने दुहां वनाः धमाधम बब्बलाःगु थां तयाः बारं खुल। छचाःखेरं गनं हे दुहां वये मजीक कथं खुब बल्लाक बारं खुयाः ठिक्क जुइ धुसेंलि व हे द्यनाच्वंम्ह लाखायागु हे तस्बिर छपाः च्वयाः व हे तस्बिरया द्यःने नौ नं धमाधम ततःथुगु च्वामसि च्वंगु नकिं तात। उलि यानाः इपिं न्याम्हं दुने वनाः सल्लाह यानाच्वन। उगु हे बखतय् लाखाय् द्यंगु नं खुला दये धुंकूगुलिं हाछिं यानाः हाछिकाः छत्तु तयाः दनावल। व दनावःगु शब्दं अन दरबार हे थर्के जुयाः व क्वथाया बार खुयाच्वंपिं न्याम्हं आः झी फुत का धकाः वं वइगु ख्वाः, वं वइगु ख्वाः स्वयाः ग्याकाः ख्वाः वचुसे च्वंकाच्वन। लाखाय् सरासर दनाः दरबार दुने वनाः नये मास्ति वः च्वंके उखें थुखें स्वस्वं गंयागु आवाज वय्काः वं वं अन हे बारय् पिने च्वयातःम्ह लाखाय् खनाः थ्व न्हूम्ह लाखाय् वयाः झीगु दरबारय् च्वं वयेत्यन, थ्वयात नं खतम यायेमाल धकाः व च्वयातःम्ह लाखायात ज्वरं लाकमं प्यंकल। व धात्थेंम्ह लाखाया मनय् थ्व तसकं बरय् जूम्ह पति लाखाय् खनी का धकाः बिचाः यायां, छ छु याः वइम्ह, छु धाः वइम्ह, का याकनं धा धाधां हाकनं लाकमं कि लाकमं प्यंकल। वइगु तुतिइ व नकिं तानातःगु दुहां वनाः हि ब्वाला ब्वाला वल, तुति स्याना नं वल। व लाखाय् नं धाःसा न्वं नं मवाः, सँ नं मसं। झन उल्टां व धात्थेंम्ह लाखाय् नं प्यंकूगु पतिं वया सँय् घानातःगु गं तां तां न्यात। व गं न्याःगु ताय्‌वं लाखाय् ला ग्यानागिनाः थन च्वनाः खइ मखुत धकाः भागाभाग जुइक बिस्युं वन। लाखाय् जक बिस्युं वनेवं अन दुने च्वनाच्वंपिं हः, आः तिनि थ्व दरबार झीगु जुइन का धकाः ग्वाय् पियाच्वन। अय्नं इमि भुयु चःति धाःसा गंगु मखुनि। लाखाय् एक सुरय् बेतोरं ब्वाँय् वनाच्वंगु छम्ह ध्वं नं खन। ध्वंया जात तसकं चलाख, धाइ नापं दु, ध्वं थें चलाखम्ह धकाः। व ध्वं नं लाखाय्‌यात, ए लाखाय् दाजु, लाखाय् जुयाः नं छाय् अपाय् च्वं न्हिपं तिं स्वकाः ब्वाँय् जुयाच्वंगु धइगु कारण जिं स्यू। छुं हे ग्याये माःगु मदु, जिं माःगु सल्लाह बी, धन्दा काये म्वाः धकाः धाल। वया खँ न्यनाः लाखाय् नं पत्याः जुल। अले वं थःगु दरबारय् जूगु खँ फुक्कं वइत कन। तुतिइ घाः जुयाः हि वइच्वंगु नं ध्वंयात क्यन। गुज्वःम्ह लाखाय् दुहां वयाच्वंगु खः, जितः यंकाः क्यनाब्यु धकाः ध्वं नं वइत धाल। लाखाय् नं मन्जुर यानाः ध्वंयात न्हापा न्हापा तयाः अन च्वयातःम्ह लाखाय् क्यने यंकल। ध्वं नं अन च्वयातःम्ह लाखाय् व अन ततःग्वःगु थां तयाः बार खुयातःगु ब्याक्क क्वथीक छगू छगू स्वल। अले लाखाय्‌यात धाल, लाखाय् दाजु, थन जा मनूत दुहां वयाच्वंगु छाँट वः। थ्व धात्थेंम्ह लाखे नं मखु, च्वयातःम्ह जक खः। आः थन शान्ति मयासें मज्यू, शान्ति यात कि दक्वं ठीक जुयावनी धइथें वइगु खँ न्यनाः लाखे नं, अय्सा ज्यू गुरुजु, न्ह्याथे यानाः नं शान्ति यानाः रक्षा यानाब्यु धकाः धाल। ध्वं नं, मेपिं गुरुजुपिं सुं हे सःते म्वाःल, जि हे गुरुजु जुइ। बाकि नं ब्वनीगु तन्त्रमन्त्र विधि व्यवहार जिं दक्व याये सः धाल। लाखे नं झन हे ज्यू धाधां मन्जुर यात। ध्वंया खुब दंग जुयाः न्हापां सौब्व थिके बिल। चा काय्के छ्वयाः अन च्वयातःम्ह लाखेयात खने मदय्क चां इकाः लिउँ तये थें तय्के बिल। अले अन न्ह्यःने तुं मन्दः च्वयाः माःमाःगु सामान जोडजाड याकाः धमाधम बाकि ब्वब्वं न्ह्यपं संकाः ध्वंनं पुजा चले यात। अन दुने च्वंपिं न्याम्ह पासापिं ला आः खइ मखुत, थ्व ध्वंनं झीत झंगः लाइन, गथे याये गथे याये धाधां मनय् धौबुझी वाय्काच्वन। संयोगं अन बार खुयातःगु छथाय् ध्वः मिलय् मजूगुलिं भू छब्व खने दयाच्वन। ध्वंया व हे तालं न्हिपं खुब थिकु थिकु संकाः बाकि ब्वनाच्वंबलय् न्हिप्यं व हे भुलि दुहां वन। न्हिपं दुने दुहां वंगु मौका खनेसातं हे चलाखम्ह नौनं व न्हिपं ट्याप्प मिंक ज्वन। हाकनं मेपिं निम्हय्सिनं नं क्वातुक ज्वनाः सालातल। ध्वंनं ला दुनेपाखे न्हिपं सालातःगु तोरं स्यानाः बाकि नं बांलाक ब्वने मफयाः वन। बल्ल बल्ल सातुमत सालाः न्हिपं हे च्वफुनाः भागाभाग जुइक ध्वं बिस्युं वन। शान्ति यानाच्वंम्ह गुरुजुया छाय् छाय् धाय्क बिस्युं वंगु खनाः लाखेया मनय् पक्का नं थन छुं ग्यानापुगु जुइत्यन जुइ। उकिं ला थ्व शान्ति याःम्ह गुरुजुं न्वँ हे मवासे बिस्युं वंगु खइ मखुत धकाः थः नं बेतोरं भागाभाग जुयाः थःगु हे देशय् वनाः ग्वाहालि फ्वं वन। लाखे नं ध्वंनं बेपत्ता जूगु ठहर जुसेंलि अन बारं खुयाच्वनाच्वंपिनि साहस थाहां वल। अले बिस्तारं इपिं अनं पिहां वल। इमिसं ला मौका थ्व हे खः धाधां धमाधम थःम्हं थःम्हं ज्वने फक्व हिरा, मोती, जवाहरात इत्यादि कयाः कुकसय् यानाः गुम्हय्सियां कलाःयात तिसा जक थुलि दय्का बीगु धाल। गुम्हय्सियां धर्मकर्म हे आपाः यायेगु धाल। गुम्हय्सियां व्यापारपाखे लगे यायेगु धकाः मतिइ तल। थुजोगसं थःथःगु गन्थन यायां अन च्वनाच्वंपिन्सं लोभ यानाः खइ मखुत, लाखे हाकनं लिहां वये यःनि धकाः कन्हय् खुन्हु खाये महावं अनं दना वयाः थःथःगु छेँय् लिहां वयाः खुब नकसां मज्जां नयाः न्ह्याइपुका च्वनाच्वन। लाखे अन थुनां थुनां च्वंक बिस्युं वंवं थःगु देशय् थ्यंकः वनाः अनयाम्ह जुजुयात थःत जूगु खँ ब्याक्क कनाः व लाखेया जुजुं प्यम्ह लाखेयात पालेत मदत बियाः व लाखेयात हाकनं अन हे दरबारय् तुं लिछ्वया हल। थुखे न्याम्ह पासापिं मध्ये निम्हय्सिया सम्पत्ति भिंगु लजगाःस लगे मयासें खालि भति नयेगु, क्वथि द्यनीगु धइथें यानाः साःसाः भिंभिं नयाः मोज यायां फुकेगु यात। अथे यानाः नयाः ग्वन्त गाइ। हयातक दां इमिसं स्वाः यात। तास जुसेंलि हाकनं इमिसं व हे न्हापायाम्ह गुरुजुथाय् वनाः हाकनं छकः न्हापायाम्ह लाखेयाथाय् वनेमाल। सायद गथे च्वं थें छु खः गुरुजु धकाः न्यं वल। गुरुजुम्ह ला आः न्हापायाम्ह गुरुजु मखये धुंकल खनी। छम्ह साहु महाजन जुयाः ताःथय् च्वनाः कुरुकुरु बजां तुनाच्वन। वं ला इमित झासँ झासँ, मनूतय्क झाल, लँ लिं जकं दात ला कि धाधां मिजा हासिनाः फ्यतुकाः न्यन। इमिसं जिमिके ध्यबा छगः नं मन्त, आः हानं छगू छगू भारी जक काः वने मतिइ तया, सायद गथे च्वं गुरुजु, लाखे अन दरबारय् हे दइ ला कि मदइ धकाः न्यन। गुरुजुं हाकनं ग्वरः हयाः बिचाः यानाः स्वस्वं लाखे अन द्यनाच्वंगु हे दनि धकाः धाल। इपिं निम्हय्सियां मौका ला ठीक हे जू धाधां सरासर न्हापा थें तुं वनाः स्वःबलय् लाखे ला फुं फुं द्यनाच्वंगु खन। लिउनेपाखे पःखाः हाचां कयाः दुहां वन। हाकनं इमिसं ज्वने फक्व सम्पत्ति कयाः थःगु जँय् जक छु तल, लाखे ला खुला दिने सिधय्काः हाकनं हासिकाः तयाः दनावल। थन मनू नवः थें च्वं धाधां दनाः दुने स्वः वल। इमि ला हंसं थाय् तल। इपिं आः छु याये गथे याये धकाः हालाः लोभं सम्पत्ति त्वःते मफयाः अन हे खापा लिउने सुलाच्वन। लाखे ला मनू नवः, आः तिनि का चाहिँ ला हि क्वाः क्वाः नये दु धाधां हानं वास्स फास्स यानाः इमित माः वल। वं वं इपिं निम्हं हे लुइकाः मज्जां क्यासा धाधां क्वँय् हे बाकि मतसे इमित नयाछ्वत। उलिंचे बाखं थुलिं, न्यंपिन्सं छु पुलिं, बाखं थुलि हे।